जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के मोर नया ब्लॉग में। अउ संगवारी हो, आज मैं तो सुबह सुबह हे, अभी टाइम सुबह के, अउ मैं हा अभी रोटी बनात हव। चलो आप मन ला दिखाहूँ। सुबह के समय में पिसान सानत हव, अउ ये पिसान ना संगवारी हो, ये हरे भात बहुत सारा बचे रहिस हे, ओखर बनात हव मैं रोटी, अउ गेहूं पिसान से बनात हव संगवारी हो मैं ह। बनाहा रोटी मतलब गेहूं पिसान से ही बनात हव मैं ह। भात बचथे ओखर रोटी मोला अच्छा लगथे, अउ चावल आटा वाला मोला ठीक नहीं लगे संगवारी हो, तो मैं गेहूं पिसान के बनात हव। तो चलो कैसे बनात हव दिखाहूँ आप मन ला, बने रहो आप मन ब्लॉग में। मिल के बनाहूँ, दिखात हव आप मन ला। अउ आप मन बताहू कौन कौन इसने वाला रोटी बनात हव गेहूं पिसान से बेल के। संगवारी हो, इसने बेलथव मैं एला, पतला रोटी टाइप से बेल बेल के बनाथव। देखो संगवारी हो, मस्त बनिस हे दे बेल के। चलो आप मन ला दिखाहूँ, सेकहूँ मैं। तो संगवारी हो, अभी मैं बेल डरे हव रोटी ला, अब सेके के स्टार्ट करत हव। अभी जलात हव मैं चूल्हा, अउ फिर रखने वाला हव तावा। ये दे। अब रोटी ला डालहूँ संगवारी हो मैं ह। फिर आप मन ला सेक के बताहूँ कैसे सेकहूँ। तो आप मन बने रहो ब्लॉग में। रोटी ना ये दे सेकावत हे। अब बस एमे डालहूँ मैं ह तेल। मैं तेल डाल के ही बनाथव संगवारी हो भात के रोटी ला, फिर इतना अच्छा लगथे मोला। ये दे देख सकते हो आप मन ह। एकदम थोड़ा थोड़ा से बस डालथव संगवारी हो तेल, तो ज़्यादा में ज़्यादा तेल तेल लगथे। सेका गे, अउ थोड़ा से दिखात हव आप मन ला। ये दे, देखो संगवारी हो, सेके के बाद कितना अच्छा लगत हे। अउ मैं अभी बहुत सारा भी बना डले हव रोटी। ये दे, देख सकथो आप मन ह, बहुत सारा बन गे हे संगवारी हो, अउ आधा थोड़ा से बाकी हे बनाए बर। तो आप मन बने रहो ब्लॉग में। अब मैं पूरा रोटी बना के ही मिलहूँ संगवारी हो। अउ संगवारी हो, मोर पूरा रोटी बन गे हे भाई। फिर मिले हव आप मन से मैं ह। अउ ना, मैं ह ये वाला रोटी ला सब्जी में कभी नहीं खाऊँ संगवारी हो, मैं खाथव चटनी पीस के ही खाथव मैं ह। टमाटर के चटनी से ही खाथव मैं ह ये वाला रोटी ला। तो चलो संगवारी हो, मैं अभी पीसने वाला हूँ चटनी टमाटर के, अउ फिर आप मन बने रहो ब्लॉग में। अभी होगे हवे शाम के समय, अउ आप मन बताओ संगवारी हो कि मोर रोटी बनाए के तरीका कैसे रहिस हे चावल के। अउ मोला वैसने ही रोटी पसंद आथे संगवारी हो। अउ चलो आप मन ला मैं कुछ दिखात हूँ, एमा का का सब्जी हे, का हे, मोला कुछ पता नहीं है, बस रखाए बाजार से ला के, तो मैं निकालत हूँ। अभी बहुत कुछ सामान है शायद, तो दिखाऊँ संगवारी हो आप मन ला। पूरा पेट भरे संगवारी हो, एमे का का सामान है पता नहीं। ये तो हरे मेथी लाए अउ फल लाए संगवारी हो। अभी चलत हवे नवरात्रि ना, तो फल लाए, मोला भी पता नहीं रहिस ये भी कि का का फल लाए करके। ये भी। अउ ये हरे संतरा अउ ये केला हरे संगवारी हो। अउ पता नहीं का का रखा है बहुत सारे। अउ ये वाला अंगूर हरे ये भी। अब फल इतना ही हरे संगवारी हो, शायद अब नहीं है। बहुत कम फल आए हे आज तो नवरात्रि में, नहीं तो फिर बहुत सारा फल लाथे, मतलब अलग-अलग प्रकार से। अउ ये हरे लाल भाजी, जो कि मैं अभी बनाहूँ संगवारी हो लाल भाजी ला। अभी बनाहूँ मैं लाल भाजी की सब्जी, बहुत सारा हे। और एमा हवे हे टमाटर और मिर्चा हे, धनिया, टमाटर, मिर्चा और धनिया बस हवे संगवारी हो। एमा बहुत सारा लाए टमाटर भी, ओकर वजह से बहुत ज्यादा दिखत हे। फल मन ला थोड़ा बैक कैमरा से अच्छा दिखत हे संगवारी हो, ओकर वजह से ना बैक करके दिखात हूँ आप मन ला मैं हा। ये हरे संतरा, और देखो ये हरे टमाटर, मिर्ची। और चलो संगवारी हो, मैं काटहूँ अभी सब्जी। अभी मैं काटत हूँ सब्जी संगवारी हो, काटे के शुरू कर दे हूँ। बनाहूँ आज मैं हा लाल भाजी। संगवारी हो, मोर सब्जी उब्जी कटा गे। वो बाहर में ना मैं कुछ देखे बर चल दे रहे हूँ। चलो आप मन ला भी दिखात हूँ संगवारी हो, बाहर में बहुत सारा दतैया हवय, वो ना घर अंदर घुस जाथे संगवारी हो। दिखात हूँ आप मन ला मैं हा, बैक कैमरा से ही दिखाहूँ, ऊपर में ही तो नहीं दिख पाही। तो दिखाहूँ संगवारी हो बैक कैमरा से आप मन ला। देखो संगवारी हो, बहुत बड़े छत्ता हे एखर, ये दे पूरा बैठे हेवय। वो घर मन में घुस जाथे, जस्ट दरवाजा के ऊपर में ही हेवय। वो ना अच्छा से नहीं दिख पावत हे, फिर भी बहुत सारा हे। ये मन पूरा छत्ता हरे संगवारी हो, दे मन ह। ये दे, पूरा जितना दीवाल हे उतना तक से दतैया हवे एकदम। और यहू जगह मन में हे, वो देखव संगवारी हो, वो तीर तीर में हे ना, ओमन पूरा दतैया के छत्ता हरे। और एल कैसे भगाथे तेल बताओ संगवारी हो आप मन ह, कोई आइडिया बताओ भगाए के। घर मन में घुस जथे अउ काट लेथे। अउ संगवारी हो, मोर वीडियो कइसे लगथे तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। अगर अच्छा लगत होही त आप मन ह मोर वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। राधे राधे आप मन ला सब संगवारी ला। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो।